नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। डाह्न ते डाह्नै दी रुट्टी, सगले दी दाल ते कन्नै अम्बल। दिक्खी सकदे ओ तुस, गुग्गेआ नौमीं जेह्ड़ी अज्ज मनाई जा करदी ऐ बाबे दे, ते एह् जेह्ड़ा हून इत्थें जेह्ड़ी रसोऽ जेह्ड़ी लग्गी दी ऐ, ते दाल जेह्ड़ी सगलै चाढ़ी दी ऐ। अजकल ते वैसे एह् होई गेदा कि भट्ठियें उप्पर ज़्यादा कम्म जेह्ड़ा हून भट्ठियें उप्पर गै चला करदा ऐ, गैस ओह्। लेकिन ग्रांऽ च अजें बी दिक्खेआ जंदा कि डाह्न कड्ढेआ जंदा ऐ ते ओह्दे बाद सगलै जेह्ड़ा उत्थै दाल जेह्ड़ी उत्थै बनाई जंदी ऐ। की जे अगर ग्रांऽ दी गल्ल करचै ते ग्रांऽ च इन्नी कोई जल्दबाजी जेह्ड़ी नेईं होंदी ऐ। बाकी शैह्रें दी गल्ल करचै ते केइयें थाह्रें उत्थै एह् होंदा कि जल्दबाजी दा कम्म होंदा ते ओह् फ्ही जेह्ड़े मसाले मसूले पाइयै ओह् दालीं जेह्ड़ियां उत्थै गालियां जंदियां न। लेकिन अगर इत्थै दे ग्रांऽ पद्धरे दी गल्ल करचै, अजें बी जेह्ड़ी सादी रोटी जेह्ड़ी बनाई जंदी ऐ देव थान उप्पर बी, ते ओह् जेह्ड़ी प्रसाद होंदा ओह् बड़ा गै जेह्ड़ा सोआदला जेह्ड़ा बनदा ऐ। फिलहाल तुस इत्थै दिक्खी सकदे ओ। ते एह् डाह्न ऐ जेह्ड़ा इत्थै बाबा देवस्थान ऐ जेह्ड़ा, उत्थै जेह्ड़ा एह् परमानेंट इक डाह्न जेह्ड़ा कड्ढे दा ऐ। पैह्लें बी डाह्न हा, ओह् पिछले बारी दा बी निकले दा ऐ। दिक्खी सकदे कोले जेह्ड़े इत्थै अजें बी तक्कर बी जेह्ड़े हैन, सिर्फ डाह्न इक नशान जेह्ड़ा रक्खे दा होंदा ऐ ते उस्सै नशान उप्पर जेह्ड़ा एह् डाह्न कड्ढेआ जंदा ऐ। एह् कदूं आए? कल्ल आए, परसूं? पैह्लें डाह्न करो ना, पैह्लें डाह्न। घरे बैठे।